करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा कितना आइल रे हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा। presented by Jahid Music World गौआ में ये करे त भइल बाटे हाला तूल गइल ये करो खजाना के ताला झूठ नहीं कहिले सही न आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा। presented by Jahid Music World Patna Recording Studio Basantpur। रीते सलहरी से रहतिया गच हो खाले ससी साला से सेव कच्चा कच हो यादव भाई के शुभ दिन आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा। सेंठौन ठमार के जात रहे झार के जिला सिवाना मीटिंग करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना आइल बा हाय पायलावा के दीदी के महीना